हाँ देखिए बड़ी देर से फरमाइशिया उतरल लास्ट में चलते चलते लोग खिस्सा कहेला कि अंत भला तो सब भला तो अंत में भला कह दे कि सब कोई के हाँ हो गए जन चाहत रहे। ये गीत ओरिजिनल फिल्म में गायब रहोगा काहे कि एकरा बाद सबके हाइयो लगी। हां आ ई गीत तीसरी अभी एक दिन चढ़ला होत रहे यूट्यूब पर तीसरी से आई कॉपीराइट ई गाना ब्लॉक हो गई उतर गई फिर भी पता ना कैसे गाना हिट हो गई। हम कुछ ना ए टेंशन में ना लिखी ब्लॉक कर देला नीमन चीज निकलेला तो निकल जाला। हां अब ब्लॉक हो गई अब बंद हो गई गाना अब पता ना कैसे फिर एगो कोई लोकल चैनल वाला चढ़ा देला फिर हिट हो गई। अब विश्वास ना रहे कि गाना इतना बाजी कई करोड़ रुपया लगा के फिल्म बनाने लो साला झुकेगा नहीं। हाँ। जब ई चलल तो झुकिए कोई। हाँ। आई ऐसे वाह कि घर में छिपक के लिए जैसे चिपक के दीवार से आओ सही चिपक जा तू अपना भतार से कि ढेर दिन पे आइलू हो नैहर से कार से अब भर ही मजा दा तू अपना भतार के ओमे हमार लाइन ना कि आज भर ढेर दो ढोढ़े जनी छील दा अरे थकल बा मिजाज जनी हो वाला फिर दा तो लेकिन हम सादा ना म्यूजिक के साथ जाते हम जैसे कहे वो सिर बजा दे झोंका पर कैसे भाव बटे सुनिए कि घर में छिपक के लिए जैसे चिपक के दीवार सही चिपक जा तू अपना भतार घर में छिपक के लिए जैसे चिपक के दीवार सही चिपक जा तू अपना भतार से ढेर दिन पे आइलू हई हर से कार से घर ही मजा दा तू अपना भतार के आज भर ढेर दा ढोढ़े जन छील दा ताकल बा मिजाज जनी हो वाला फिर दा आज भर ढेर दा ढोढ़े जन छील दा ताकल बा मिजाज जनी हो वाला फिर दा मारे में सवाद सोया सुखी सुखी भइल इनका संगे फील दी। हाँ हाँ ये अंकल के रहा तरी तो हम का करी तुम फील लो कि थकल बा मिजाज जनी हो वाला फिर दा तै सच में फीले पर गानो बाजल टाइम देखिए इहे कहल जाला कि टाइम के गाना टाइम पे अपना मोने आ जाला। हां थकल बा मिजाज जनी हो वाला फील लो। हां भाई कबे से नाचत तरी पोरे पोरे दे हमरा टूटतावे हो अरे मन जा बलम दम घुटतावे हो ई पहला ऐसा गाना रलो जन मुखड़ा अंतरा फर्स्ट अंतरा दूसरा अंतरा ई दोनों ई तीनों हिट रहल सटे ना त देखलो कि कोनो गाना हिट होला त पंच लाइन हिट होला। एक जना खिसी कॉलर होला कि तारा नहीं और हम पंच लाइन ना बजवाइला कोनो गाना सुनला कोनो त पंच लाइन हिट होला लेकिन ई पहला गाना रहल सटे नु कि ई तीनों हिट रहल सटे एकदम कुदारी से गड़ासी से टांगी से एकदम फाड़ चली चली सब वीडियो रहल बतियाई तो फील जहां ले पहुंचल हो जैसा हट जाई ना ना अरे फील बा त फील आई से फील चढ़ौले रहे ए कि पोरे पोरे देह मोरा टूटतावे हो देह मोरा टूटतावे हो मान जा बलम दम घुटतावे हो भाई देखी भाई फील पर रुपया देख ली रुपया फील पर कि पोरे पोरे देह मोरा टूटतावे हो मान जा बलम दम घुटतावे हो आवरानी पास बरदास नइखे हो अपरती बखेत जवती आज जो आवरानी पास बरदास नइखे हो परती बखेत जवती आज जो
जानी हो वाला फिल्दा भाई देखा जा वाह अब जादू जादू नाम है हेलो बापू अभी के जादू नाम है देखिए आ जादू की तरफ से रुपया आ जाता है हां तो वो जादू वाला पैसा हो जा जादू से आ गई बगली में बगली में से हाथ सुनी ना जहां रहुआ धोई नहीं क्यों गायब हो जाए हां गायब हो जाए जी जादू जी का कहत नहीं लोग ए भाई फील तो खत्म हो गल तेकरा मतलब कि कैमरा नहीं के बंद करबे के एगो सैड सॉन्ग हमार खाली सुन ली लो और ओकरा बाद से जो सुना दे वो हिसाब से बंद कर जाए ए भैया बैठ ना तो मैं ढोनी छील देबे ई बता पति पत्नी के भाव लागल एमे से एक आदमी हमारा संगे जब खड़ा हो जाए बैठ जाइए आप लोग काहे खड़ा होगा हाँ लागत है कि स्कूल में मास्टर साहब आगे सर से मैं आदमी खड़े हो गए सिट डाउन भैया अरे कैमरामैन जे खींचता खींच लो हम कुछ को पैक थोड़े ना दबा भाई कोड दो हमरा के सी से चलो डायरी में गीत बाटे हमन के का बगलती हमारा ए आवा ना तारा समय हमरा फील लगे तू बता दो ये यार पेपर पढ़ ली हो काल वाला जाई के भैया दो चार गोलोर टपका दी हो रानी कि बोलबा तो बोलो ए जवाना उड़वा दे बैठाइए ना भैया बैठाइए बैठ जा चाचा बैठल ना तो उड़ान हम बोल दे वही लगल है बैठ जा चाचा तनी मूड बनल बा एगो गीत गावे के तनी गाले बदलो बड़े बड़े भैया लोग कैमरा लगोले बन लो जाए कहीं ये गाना वायरल हो जाओ बाबा म्यूजिक बने बड़ भाई बने अच्छा देशभक्त बहुत सही आर्मी के जवान अरे हिनको तरवा काहे निकाल दल बड़ा बेंजू वाला के अरे हेजा से हट चलो भैया तरवा काहे खिंचवा उतरलो बार बार हमारे काहे ओहो